ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारतीय जनता पार्टी के नवा राष्ट्रीय टीम के घोषणा कर दे गे हे। छत्तीसगढ़ ले सांसद रूप कुमारी चौधरी ला महिला मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष अउ दीपक महस्के ला सोशल मीडिया के राष्ट्रीय संयोजक बनाए गे हे। विकसित भारत रोजगार अउ आजीविका गारंटी मिशन ग्रामीण ला प्रभावी ढंग ले लागू करे खातिर प्रदेश म 20 अगस्त के होवइया ग्राम सभा म महत्वपूर्ण विषय म करे जाही गोठबात। अउ आज नाग पंचमी के परब प्रदेश म भक्ति अउ उत्साह के संग मनाए जात हे। उहें, प्रदेश भर के शिव मंदिर मन म होवत हे विशेष पूजा पाठ। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी के नवा राष्ट्रीय टीम के घोषणा कर दे गे हे। राष्ट्रीय अध्यक्ष नितिन नबीन ह आज पार्टी के नवा राष्ट्रीय पदाधिकारी मन के नाव के सूची जारी करिन। नवा सूची के मुताबिक महासमुंद सांसद रूप कुमारी चौधरी ला महिला मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष नियुक्त करे गे हे। उहें, छत्तीसगढ़ मेडिकल सर्विस कॉरपोरेशन लिमिटेड के अध्यक्ष दीपक महस्के ला सोशल मीडिया के राष्ट्रीय संयोजक बनाए गे हे। राष्ट्रीय टीम म 13 राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ आठ महासचिव के पद म पार्टी के बड़का नेता मन ला नियुक्त करे गे हे। उहें, केंद्रीय मंत्री पीयूष गोयल ला पार्टी के कोषाध्यक्ष अउ बीएल संतोष ला संगठनात्मक महासचिव बनाए गे हे। ए बीच भाजपा के प्रदेश अध्यक्ष किरण सिंहदेव ह राष्ट्रीय कार्यकारिणी म छत्तीसगढ़ ला दू महत्ता के जिम्मेवारी मिले म केंद्रीय नेतृत्व के आभार जतइन हे। उमन रूप कुमारी चौधरी अउ दीपक महस्के ला अपन शुभकामना दीन हे। विकसित भारत रोजगार अउ आजीविका गारंटी मिशन ग्रामीण, वीबी जी राम जी ला प्रभावी ढंग ले लागू करे खातिर प्रदेश म 20 अगस्त के होवइया ग्राम सभा म महत्वपूर्ण विषय म गोठबात करे जाही। ये दौरान गांव के लोगन ला योजना के संबंध म जानकारी दे के संगे संग चालू वित्तीय बछर म योजना म होवइया काम के अनुमोदन घलो करे जाही। ग्राम सभा म गांव के लोगन ले गांव के जरूरत, प्राथमिकता अउ संभावित विकास काम के संबंध म सुझाव ले जाही। एखर बर अवइया 2 अक्टूबर ले शुरू होवइया विकसित ग्राम पंचायत योजना म ये सुझाव म प्रभावी ढंग ले गोठबात होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर जिला के बगिया म रेशम से रोशन जशपुर योजना के शुभारंभ करिन। ये योजना म जिला म टसर अउ मलबरी रेशम कीट पालन ला बढ़ावा दे के प्रयास करे जाही। खबर के मुताबिक, बछर 2025-26 म जशपुर जिला टसर कोसा उत्पादन म छत्तीसगढ़ म अव्वल स्थान म रहे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय जशपुर जिला के दौरा के बेरा आज अपन गृह ग्राम बगिया म खेत पहुंचिन अउ पारंपरिक रूप ले बइला के जोड़ी संग हल चला के बियासी करिन। मुख्यमंत्री ह किहिन कि ओमन खुद किसान परिवार ले आथे अउ ननपन ले ही खेती किसानी ल देखे हे, जाने हे। श्री साय ह किहिन कि आधुनिकता के ए दौर म घलो अपन परंपरा अउ जड़ ले जुड़ाव बनाए रखना महत्वपूर्ण हरय। किसान खेत म सिरिफ फसल नइ उगावय, भलुक अपन मिहनत ले समाज के जीवन अउ प्रदेश के अर्थव्यवस्था ल मजबूती देथे। कोंडागांव म हीलर हर्बल गार्डन योजना के शुभारंभ करे गे हे। छत्तीसगढ़ आदिवासी स्थानीय स्वास्थ्य परंपरा अउ औषधि पादप बोर्ड के अध्यक्ष विकास मरकाम ह योजना के शुरुआत करिन। ये मौका म 48 झिन वैद्य मन ल अपन बाड़ी म औषधि पौधा लगाए बर पहली किस्त के मंजूरी पत्र दे गीस। योजना म वैद्य मन ल आर्थिक अउ तकनीकी मदद मिलही। सम्मेलन म पारंपरिक चिकित्सा पद्धति अउ वनौषधि के संरक्षण ऊपर गोठबात होइस। रईपुर म राजभाषा आयोग के कार्यालय स्थापना दिवस म राखे गे कार्यक्रम म वरिष्ठ साहित्यकार अउ भाषा सेवी मन के सम्मान करे गीस। ये मौका म राजभाषा आयोग कोति ले प्रकाशित 26 ठिन पुस्तक के विमोचन होइस। प्रदेश भर ले आए साहित्यकार अउ विद्वान मन ह छत्तीसगढ़ी भाखा के संरक्षण, संवर्धन अउ विकास ऊपर अपन विचार राखिन। प्रोफेसर राजन यादव ह भाषा, साहित्य अउ संस्कृति के संबंध म बतात छत्तीसगढ़ी भाखा ल समृद्ध करे के जरूरत बताइन। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी एनटीए ह यूजीसी नेट परीक्षा के तीन विषय अंग्रेजी, वाणिज्य अउ समाजशास्त्र बर फेर ले परीक्षा कराए के घोषणा करिन हे। ये तीनों विषय म पेपर म कई ठिन गलती के शिकायत मिले के बाद ये फैसला ले गे हे। एनटीए के मुताबिक फेर ले होवइया अंग्रेजी अउ वाणिज्य विषय के परीक्षा अवइया 9 सितंबर के अउ समाजशास्त्र विषय के परीक्षा 10 सितंबर के होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सावन महीना के शुक्ल पक्ष के पंचमी तिथि म आज नाग पंचमी के परब प्रदेश म भक्ति अउ उत्साह के संग मनाए जाथे। ये परब नाग देवता के पूजा अउ प्रकृति के बीच सम्मान के प्रतीक होथे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के अपन गृह ग्राम बगिया म श्री फलेश्वर नाथ महादेव मंदिर पहुंच के पूजा पाठ करिन। मुख्यमंत्री ह भगवान भोलेनाथ के अभिषेक करके प्रदेशवासी मन बर सुख, शांति, समृद्धि अउ खुशहाली के संग प्रदेश के सरलग आगू बाढ़े के मानता मानिन। मैनी नंदिया के तट तीर के महादेव मंदिर म 1,11,101 पार्थिव शिवलिंग बना के पूजा के तीन दिवसीय विशेष पूजा आज ले शुरू होइस। 19 अगस्त के पार्थिव शिवलिंग पूजन अउ पूर्णाहुति के संग सिराही। उहें, सक्ती जिला के जैजैपुर विकासखंड म कैथा गांव के बिरितिया बाबा धाम म नाग पंचमी के मौका म श्रद्धालु मन के भीड़ देखे गीस। इहां मेला घलो भराथे। अइसने जांजगीर चांपा जिला म अकलतरा क्षेत्र के दलहा पहाड़ म नाग पंचमी के मेला लगे हे। ये पहाड़ के नीचे मुनियाश्रम अउ सूर्यकुंड म भिनसरहा ले लोगन पूजा पाठ करत हे। आज सावन महीना के तीसर सम्मार म जम्मो शिवालय मंदिर मन म सुग्घर सजावट करे गे हे। उहें, श्रद्धालु मन के भीड़ देखे जा सकत हे। एती बिहिनिया ले ही बड़ संख्या म मंदिर पहुंचे कांवड़िया मन भगवान भोलेनाथ के जल अभिषेक करके मानता मानिन हे। रायगढ़ जिला के पीएम श्री सेजेस धरमजयगढ़ के कक्षा 11वीं के छात्रा अर्चना एक्का ला नवाचार इको ब्रिक बैंक के राष्ट्रीय स्तर बर चुने गे हे। अर्चना ह प्लास्टिक कचरा ला संसाधन के रूप म बउर के ओखर ले फर्नीचर समेत कतकोन जिनिस बनाए के उदिम करे हे। अर्चना के ये उदिम पढ़इया लइका मन ला पर्यावरण सहेजे अउ नवाचार बर प्रेरित करत हे। रईपुर के टाउन हॉल म स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ वंदे मातरम के गौरवशाली यात्रा म आधारित छायाचित्र प्रदर्शनी पढ़इया लइका अउ लोगन मन ल आकर्षित करत हे। लइका मन ह प्रदर्शनी म स्वतंत्रता सेनानी मन के संघर्ष अउ बलिदान ले जुड़े छायाचित्र अउ दस्तावेज देखिन। पढ़इया लइका मन ल छत्तीसगढ़ के विकास यात्रा अउ जन कल्याणकारी योजना के जानकारी दे गीस। ये प्रदर्शनी 21 अगस्त तक बिहनिया 10:30 बजे ले रतिहा 8 बजे तक लोगन बर खुला रही। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म काली ले 26वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता शुरू होही। चार दिवसीय ये प्रतियोगिता के शुभारंभ केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू करही। कार्यक्रम के अगुवई मध्य क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष प्रणव कुमार मरपच्ची करही। उहें, सांसद ज्योत्सना चरणदास महंत अउ विधायक अटल श्रीवास्तव माई पहुना के रूप म मौजूद रही। 21 अगस्त तक चलइया ये प्रतियोगिता म प्रदेश के पांचों संभाग ले 14 ले 19 बछर आयु वर्ग के करीबन 540 खिलाड़ी भाग लेही। एमा जिम्नास्टिक के मुकाबला गौरेला म खेले जाही। उहें, क्रिकेट, ताइक्वांडो अउ कबड्डी के मुकाबला पेंड्रा म होही। देश के आने-आने राज्य ले आए 30 पर्यटन प्रतिनिधि मन ह बस्तर के प्राकृतिक अउ सांस्कृतिक विरासत ला जानिन। पाछू 10 ले 14 अगस्त तक राखे गे फैम टूर के दौरान प्रतिनिधि मन ह केशकाल घाटी, चित्रकोट जलप्रपात अउ घुड़मारास के दौरा करिन। चित्रकोट के सुघरई अउ घुड़मारास म जनजाति जीवन अउ प्रकृति के मेल ह सबो झन ला प्रभावित करिस। प्रतिनिधि मन ह छत्तीसगढ़ ला पर्यटन के अपार संभावना वाला प्रदेश बतइन हे। अउ अब जानन मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया दू दिन के दौरान उत्तरी अउ मध्य छत्तीसगढ़ के कुछ एक जगह म भारी बरसा के चेतावनी दे हे। मौसम विज्ञानी डॉक्टर गायत्री वाणी ह बतइन कि एक अवदाब के क्षेत्र बने हे, जेखर सेती राज्य म मानसून के गतिविधि बाढ़ही, फेर परन दिन ले 19 तारीख के बाद बरसा म कमी आए के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घाव फेर। भारतीय जनता पार्टी के नवा राष्ट्रीय टीम के घोषणा कर दे गे हे। छत्तीसगढ़ ले सांसद रूप कुमारी चौधरी ला महिला मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष अउ दीपक महस्के ला सोशल मीडिया के राष्ट्रीय संयोजक बनाए गे हे। विकसित भारत रोजगार अउ आजीविका गारंटी मिशन ग्रामीण ला प्रभावी ढंग ले लागू करे खातिर प्रदेश म 20 अगस्त के होवइया ग्राम सभा म महत्वपूर्ण विषय म करे जाही गोठबात। अउ आज नाग पंचमी के परब प्रदेश म भक्ति अउ उत्साह के संग मनाए जात हे। उहें, प्रदेश भर के शिव मंदिर मन म होवत हे विशेष पूजा पाठ। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।